चरनिया बलमा मोर हेराई ले मैया ढाई ढाई रोई चरनिया बलमा मोर हेराई ले मैया ढाई ढाई रोई चरनिया बलमा मोर हेराई ले मैया क्या है बोलो। हमारी मेला में सैया हेरा गइले तनी खोज देगा। क्या नाम है उनका? लाडो मदेसिया और तुम्हारा? इमरती देवी तनी खोज देना। अच्छा अच्छा चुप रहो। तनी हाली खोजिया आपकर बहुत आसान हुई हमरा पर। कैसे दिखते हैं तुम्हारे सैया जी? राही बटोही में सैया के खोजी ला लागल पता ना सिपाही के घेरा में शासन प्रशासन से पूछ हर गईली चलल पता ना पीएससी के डेरा में माई हो लोगवा ठिठोली करेला सुने वाला बाटे ना केहू गोहार हो हंस के कहेले गोरी तू बतावा कि कैसन के बाटे बलमुआ तोहार हो तनिका सांवर तनिका गोर जैसे चंदा के चकोर हमर सोना नियन बलमा रहिले मैया हमर सोना नियन बलमा रहिले मैया हेराइले मैया हो हेराइले मैया हेराइले मैया हो हेराइले मैया हमर सोना नियन बलमा रहिले मैया हमर सोना नियन बलमा रहिले मैया। हेलो हेलो हेलो। अगर हमारी आवाज आजमगढ़ रानी के सराय से आए हुए लाडो मदेसिया तक जाकर संपर्क करें। यहाँ आपकी पत्नी इमरती देवी का रो रो के बुरा हाल हो रहा है। अतः आपसे निवेदन है कि कंट्रोल रूम में जल्द से जल्द संपर्क करें। कमने कसुरवा के दिहलू सजा माई लाडो बलमुआ हेरा गईले कहवा कुली पंडाल खोजी अर्जी लगौली हे माई हो राउर बसेरा बजामा जैबे अकेले तगौआ जबार हसी मुहवा का सासू ससुर के देखाई खाता निक्रिया तोहार देवी माई जे मिली है बलमुआ त चुनरी चढ़ाई देवी मैया के दुहाई गईले बलमा मोर भेटाई तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया भेटाइले मैया हो भेटाइले मैया भेटाइले मैया हो भेटाइले मैया तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया तरौरी की रपा से बलमा मोर भेटाइले मैया तरौरी की रपा से